कोडी जी भरिसां चांडिया बिरादरी जे बासरनि जे ज़ुल्म ख़िलाफ़ एहतजाज कयो। हाकिमज़ादी अकबर चांडियो ऐं ॿियनि ॾहींदे चयो त हिदायत अली ज़मीन में भाण छटे रहियो त उन्हड़ बिरादरी जे माण्हुनि खेसि तशद्दुद जो निशानो बणायो। ॻोठाणनि चयो त 5 साल पहिरियां बि उन्हड़ बिरादरी नौजवान मीर खे क़त्ल कयो हो, जंहिं बाद राजूनीअ लाइ ज़ोर भरे ठाह करायो वियो। मुंहिंजो भाउ कमदार आहे, मीर साईं हुकुम ॾिनो असांखे त बनी ते कलर छटियो। असां कलर पिया बीठा छटियूं त उन्हड़नि जा 10 माण्हू आया जेके मुंहिंजे भाउ खे मुंहिंजे भाइटे खे ज़ख़्मी करे मारे उछले हलिया विया। 2 कलाक तड़पंदो रहियो, उते केरु खणण वारो कोन हो। पुलिस बि असांखे ॾिकाईंदी भॼाईंदी पई अचे, असांजा ढोर खाए वई आहे, असांजा सामान खणी वई आहे। उन अॻ में बि असांजा माण्हू मारे विया निकिरो, वरी ॿिए मुंहिंजे सौट खे धकण विया, वरी अॼु मुंहिंजो भाउ मीर साहिबनि जे आर्डर सां ज़मीन ते कलर छटण जे लाइ वियो त उनखे बि मारे फिटी करे अञा ताईं बेहोश आहे, ॻाल्हाए ॿोलाए कोन थो। चांडिया बिरादरी अपील कई त जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई करे खेनि इंसाफ़ ऐं तहफ़्फ़ुज़ फ़राहम कयो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।